जय जोहार, राम राम और जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के संगवारी मानस गुप्ता एक बार फिर से लेके आ गया हूँ आप मन बर छत्तीसगढ़ी ताल तबला ट्यूटोरियल, जो कि आप मन ह हमेशा शक करत रहिथव कि ढोलक वाले डाल देथे, कभू कभू तबला वाले डाल देथे। अब मोर वीडियो मन में कमेंट भी करथा आप मन ह। तो देखो संगवारी हो, मोला जैसन टाइप के फरमाइश मन आत जाथे, तैसे टाइप के मैं वीडियो डालत जात हूँ। अभी ये तबला वाले डालत हूँ, एकर बाद फिर ढोलक वाले जो मोला गाना जची तेला मैं डाल दूँ तुरंत। काबर ऐसे है संगवारी हो, फरमाइश आप मन के बहुत सारा आथे और सब ला एक एक करके पूरा करे लगथे और कंटिन्यू वीडियो नहीं आ पात रहिस, तो जो पुराना फरमाइश रहिस हे ओकर ऊपर मैं वीडियो बना के डालत हूँ। तो आप मन निश्चिंत रहो, ढोलक वाले वीडियो भी आही, तबला वाले वीडियो भी आही। तो आज के मोर वीडियो के टॉपिक है और गाना है जेकर बर सब झन चिंतित होत रहिस हे, मोर संगवारी मन ह। ओ गाना हरे फूल झरे हाँसी मोती झरे वाले। तो आज देखथन संगवारी हो, जेन मा आप मन बहुत ज्यादा चिंतित होत रहे हो, वो कौन सा, का का बजे हो ओमा, ओला ध्यान से देखथन संगवारी। फूल झरे वाले मन सिंपल रिदम है, ये सिंपल रिदम है, लेकिन वो पुराना वर्जन में, मतलब जे ये सिंपल वर्जन बजे रहिस हे, ओला थोड़ा अपडेट करके बनाया गया है दोबारा, जब फूल झरे बनाए गिस दईहान पिक्चर बर, तो ओमा जेन वर्जन है तेन ह थोड़ा सा अलग बजे है। तेखर सेती मोर संगवारी मन ह बहुत ज्यादा चिंतित होत रहिस हे गाना बर। तो मैं आप मन ला आज बता देत हूँ वो गाना के बोल मन ला। तो जो म्यूजिक में जेन तोड़ बजे है तबला में, सबसे पहले मैं ओला बतात हूँ। सब म्यूजिक में लगभग सेम तोड़ बजे है और आप मन ला दुविधा ओइच में होत रहिस हे। ए वाले ताल ला आप मन जानना चाहत रहे हो, देखो ध्यान से। ये वाले जो म्यूजिक में बजे रहिस हे, ये आप ला तकलीफ देत रहिस, मोला पता है। तो एकर सबसे पहले मैं एकर बोल बता देता हूँ आप मन ला। धिकड़ दिंदा दिंता तक तिरकड़ तकड़ तकड़ तक। अब एला आराम से बताता हूँ। धिकड़, अब ड़ बराबर कैसे करना है? क और ड़, ये दोनों उंगली के इस्तेमाल करो, कड़ बज गए है। धिकड़ धिंदा, धिंदा या धिंता कर सकत हो। धिकड़ धिंदा धिंता, ओकर बाद ये पहला पार्ट होइस। धिकड़ धिंदा धिंता तक तिरकिट, तक तिरकिट, तक तिरकिट। ध्यान से देखो, त क ति र कि ट। धिकड़ धिंदा धिंता तक तिरकिट तकिट तकिट तक। तकिट तकिट ता या तकिट तकिट तक, दोनों में से एक लगा सकत ह। धिकड़ धिंदा धिंता तक तिरकिट तकिट तकिट ता। धिकड़ धिंदा धिंता तक तिरकिट तकिट तकिट तक। तक भी लगा सकत हो, ता भी लगा सकत हो। अब यही है शुरुआत में बजे, तो यही से आप मन ला कंफ्यूजन होत रहिस हे। ओकर बाद म्यूजिक बजही, फिर जो मेन ठेका है वो आ जाथे, धिन तिट धिन ता, तिट धिन धा, धिन तिट धिन ता। अब धिन बोलत हो मतलब धिन, ये वाले खुला धिन नहीं है, बंद धिन हरे। धिन तिट, उल्टा तिट, धिन तिट धिन ता, तिट धिन धा, धिन तिट धिन ता, तिट धिन धा। अब मैं धिन के जगह एला भी ये करहूँ, यूज करहूँ, या आप मन भी कर सकत हो। ये तीनों उंगली के छपक ला, धिन तिट धिन ता, तिट धिन धा, धिन तिट धिन ता, तिट धिन धा, धिन तिट धिन ता, तिट धिन धा। अब ये हो गया मेन ठेका। अब एकर बाद फिर से म्यूजिक आही, ओकर बाद ट ट ट र र र र। ये तो शुरुआत में रहिस हे। ओकर अंतरा में एक ठो म्यूजिक आहे, ओमा भी सेम ताल बजे हे। धिकड़ धिंदा धिंता तक तिरकड़ तकड़ तकड़ तक, धिकड़ धिंदा धिंता तक तिरकड़ तकड़ तकड़ तक। ये तो दोनों पहला अंतरा और मुखड़ा के म्यूजिक। अब दूसरा अंतरा बर का करे हे म्यूजिक में, वो देख लो। दूसरा अंतरा के म्यूजिक में डप, सिंपल डप बजा दिए गए हैं। दिन ता, दिन दिन ता, दिन दिन। कंटिन्यू बजे हे जो पहला म्यूजिक हे ओमा। ध्यान देहू, दूसरा अंतरा के पहला म्यूजिक, धिन ता धिन धिन ता धिन धिन ता धिन धिन ता, ओकर बाद फिर सिंपल टननन, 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 टननन। एकर तोड़ भी का हे? धा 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 धा। सिंपल सिंपल बोल हरे, आप मन ज्यादा घबराहू मत, सिर्फ ध्यान देहू त कामा, एकर जो बताया म्यूजिक मन के एक ठन जिन बोल नया अपडेट होए तेला करके, धिक धिन ता धिन ता, तक तिरिकिट तक तक तक, धिक धिन ता धिन ता, तक तिरिकिट तक तक तक। ये रहिस संगवारी हो फूल झरे हाँसी मोती झरे वाले के ट्यूटोरियल वीडियो, जेकर बर आप मन सब झन बहुत परेशान होत रहे हो, विचलित होत रहे हो। अइसने कुछ कुछ आप मन ल दिक्कत रहिथे त आप मन कमेंट करके बताया करो कोई भी गाना म, ओकर मैं प्रयास करहूँ कि आप मन के हर तकलीफ ल मैं दूर कर सकूँ, एकर से परेशानी जो होथे। अउ ढोलक वाले वीडियो भी आहिच संगवारी हो। अब जैसे ये दे तबला वाले डाल देंव, अगला वीडियो में फिर ढोलक वाले डाल दूँ, तो आप मन ह निश्चिंत रहो घर में। ठीक है संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, राम राम और जय छत्तीसगढ़।